जैसन की हमनी के पार्ट 2 में देखावल जाला की चंदू के एगो ऐसान जगह पे ले जायल जाला जहां इंसान पर प्रयोग होला। अब आगे पार्ट 3। अब चंदू के एगो बेड पर लेटा के ओकर हाथ पैर बेल्ट से बांध देवल जाला और उहा पर एगो मोटा लड़की रहेलिया जौन की चंदू के गर्दन में बेल्ट लगावेलिया और ई लड़की के नाम पटाखा बा और एकरा पास भी सुपर पावर बा और ई आपन सुपर पावर के उपयोग करके केहू के भी लड़ाई में हारा सकत बिया और ई हमेशा आपन मुंह में माचिस के तिल्ली रखेलिया। फिर उहा मुकेश आ जाला काहे कि उहा के जोन में डॉक्टर बा उ मुकेश बा और उहे सबके इलाज करेला और सुपर ह्यूमन यानी सुपर पावर वाला इंसान बनावेला और एकरा पास एगो ऐसन पावर होला जेकरा वजह से एकरा शरीर में कभी भी दर्द महसूस ना होला। चाहे एकरा शरीर में कोई तलवार ही क्यों ना घुसा दे फिर भी ऊ ठीक हो जाए। अब मुकेश चंदू से बोलेला कि तू इहा आके बहुत बारा गलती कैला ह काहे कि हम तोहके ठीक कर देम साथ में तोहके ऐसन शक्ति मिल जाए जैसे तू केहू के भी मार सकत बारा और तोहर कैंसर भी ठीक हो जाए। लेकिन हम तोहके ठीक करके ताहर गर्दन में एगो कुत्ता के पाटा पहना के अमीर लोग से बेच देम और ऊ अमीर लोग तोहरा से आपन काम करवाई और तू कभी आपन परिवार से मिल ना पैबा। ओकरा बाद चंदू गुस्सा हो जाला लेकिन कुछ भी ना कर पावेला काहे कि ओकर हाथ पैर बांध देवल गेल रहेला। और फिर मुकेश चंदू के नश में एगो सुई दे देवेला और मुकेश ओकरा के एगो शीशा के बॉक्स में बंद करके ऊ बॉक्स में से ऑक्सीजन निकाल देवेला। ऑक्सीजन के कमी होखे के कारण चंदू के शरीर में जितना भी नश रहेला ऊ धीरे धीरे करके फाटे लागेला और ओकर शरीर के सारा नश फाट जाला और चंदू के चेहरा ऐसन लागेला जैसे कि ऊ आग में जल गेल होखे। ओकरा बाद चंदू के बॉक्स से बाहर निकाल के मुकेश बोलेला माजा आइल तोहके और माजा चाही और इतना बोल के फिर से चंदू के बॉक्स में डाल देवेला और बॉक्स में बंद करके चल जाला। फिर चंदू आपन मुंह से एगो माचिस के तिल्ली निकाल के आपन हाथ से आग लगा देवेला और उहा चारों तरफ आग लाग जाला। फिर उहा मुकेश आके आग बुझावे लागेला और फिर अचानक चंदू मुकेश पार हमला कर देवेला और दोनों में लड़ाई होके लागेला और मुकेश चंदू के शरीर में रर घुसा के ऊपर से मोड़ देवेला ताकि वो वही आग में जल के मर जाए और चंदू मुकेश जल जाला। और फिर जब सब कुछ जल के राख हो जाला तब चंदू बाहर निकलेला और अब ओकर कैंसर भी ठीक हो जाला और ओकरा पास शक्ति भी आ जाला चाहे कोई ओकर हाथ ही क्यों ना काट दे ऊ फिर से आ जाए यानी अब चंदू के कोई नहीं के मार सकत। अब चंदू ठान लेवेला कि ऊ मुकेश के जान से मार दी चाहे ऊ पाताल लोक में ही क्यों ना छुपल होके। अब चंदू आपन दोस्त जंडू से मिलेला और ओकरा के सारा बात बता देवेला और फिर जंडू बोलेला भाई तू बहुत खतरनाक लागत बारे तोहके नाकाब पहिने के पारी वरना सब लोग तोहके देख के डर जाई। और फिर उहा एगो बोर्ड पर डेडपूल लिखल रहेला जेकरा के देख के चंदू बोलेला आज से हमार नाम रही डेडपूल और फिर चंदू डेडपूल बन जाला और सबके मारे लागेला और मुकेश के ढूंढे लागेला। अब हमनी के फिर से वर्तमान में देखावल जाला जहां डेडपूल आपन हाथ काट के पूल से कूद के भाग जाला और ऊ एगो आँख से अंधी बुरी औरत के साथ ओकरा घर में रहेला और डेडपूल के जोन हाथ कट गेल रहेला ऊ वापस से आवे लागेला। फिर डेडपूल मुकेश के ढूंढे निकल जाला और ओकरा डॉक्टर खेसारी मिल जाला और ऊ ओकरा से पूछेला मुकेश कहा बा बताओ काहे कि तू ही हमरा के उहा भेजले रल अब बताओ वरना मार देम। फिर डॉक्टर खेसारी बोलेला हम तोहके सब बता देम तू हमके छोड़ दे लेकिन फिर भी डेडपूल ओकरा के मार देवेला और तब तक मुकेश डेडपूल के गर्लफ्रेंड के पाता लागा के ओकरा के क्लब से उठा लेवेला। फिर जंडू लाल फोन करके ई बात डेडपूल के बतावेला और डेडपूल आपन गर्लफ्रेंड के बचावे खातिर ऊ लड़की और ऊ स्टील मैन से मदद मांगे जाला और कहेला तू लोग हमार मदद करदा लोग हम भी तोहार ग्रुप में शामिल हो जाएम और दुनिया के बचावे में मदद करेम। और फिर ऊ लोग भूपेंद्र के गाड़ी में बैठ के जाए लागेला लोग और गाड़ी के अंदर भूपेंद्र बोलेला डेडपूल से ई स्टील मैन के बाद डेडपूल बोलेला छोड़ ना भाई तू जान के का करबे। और तब तक ऊ लोग उहा पहुंच के गाड़ी से बाहर निकल जाला लोग और उहा पहुंच जाला लोग और फिर उहा मुकेश एगो फैक्ट्री के ऊपर खारा रहेला और ओकरा साथ ऊ पटाखा भी रहेलिया और मुकेश बोलेला पटाखा के कीजा सबके मार द और पटाखा ऊपर से कूद जालिया। तब तक स्टील मैन आके बोलेला हम औरत पर हाथ ना उठावे नी तू चल जा यहाँ से। तभी अचानक ऊ एक फैट मरेलिया स्टील मैन के और स्टील मैन कुछ दूर जाके फेंका जाला। फिर लड़ाई होके लगेला और पटाखा स्टील मैन के सामान पर मार देवेलिया और इधर तब तक डेडपूल मुकेश के पास आ जाला जहां ओकर गर्लफ्रेंड के मुकेश बॉक्स में बंद कइले रहेला और ओकर ऑक्सीजन निकाल देवेला जेकरा वजह से ओकरा सांस लेवे में दिक्कत होए के लागेला और डेडपूल मुकेश से लड़े लागेला। तभी मुकेश डेडपूल के दिमाग में चाकू मार देवेला और ओकरा के मारे लागेला। तभी ओकर गर्लफ्रेंड ऊ बॉक्स से बाहर आके मुकेश के सीना में तलवार घुसा देवेलिया और ऊ दोनों वही लेट जाला लोग। फिर डेडपूल के दिमाग में चाकू लागे के कारण ऊ गलत हरकत करे लागेला और फिर खारा होके आपन चाकू निकाल लेवेला। तभी अचानक ऊ
स्टील मैन के ऊ पटाखा मारे वाला ही रहेलिया कि उहा ऊ लड़की जॉन की स्टील मैन के साथ रहेलिया ओकरा पास आग वाला के शक्ति रहेला, यही कारण ओकर नाम फायर गर्ल रहेला। ऊ उहा आके भयंकर ब्लास्ट करेलिया जेकरा वजह से ऊ फैक्ट्री गिरे लागेला और पटाखा के डेथ हो जाला। फिर डेडपुल और ओकर गर्लफ्रेंड आपस में किसी करे के सोचेला लोग, तभी उहा मुकेश आ जाला। फिर डेडपुल ओकरा के गोली मार देला और मुकेश मर जाला और फिर ऊ अपन गर्लफ्रेंड के साथ किस करे लागेला और यही पर ई कहानी के अंत हो जाला। अगर रावा लोग के ई डेडपुल मूवी के कहानी भोजपुरी में अच्छा लागल तो चैनल के सब्सक्राइब कर दी और अगर डेडपुल के और कहानी देखे के बाद कमेंट करी जय भोजपुरी।